हिया आगे पातर पातर कमरिया के बोलोगे छोड़ी तोर जवानी के मजा कैसे लिया बोलोगे छोड़ी तोर जवानी के मजा कैसे लिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया आगे एयरटेल चलाओ ही के चलाओ ही गे जियो एयरटेल चलाओ ही के चलाओ ही गे जियो हाँ पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया फेसवा से बेटर लागो कमरिया सोथर गे आओ न लड़ाई लेना दोनों कबूतर गे दोनों कबूतर गे फेसवा से बेटर लागो कमरिया सोथर गे आओ न लड़ाई लेना दोनों कबूतर गे आगे भीतर के मनावा को हो कि तोरा के लिया आगे भीतर के मनावा को हो कि तोरा के ले लियो आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया आगे पातर पातर कमरिया के छुलम कमरिया तोरा लागो गुला गुला के हमारा बुझा हो कि तोई हो कि हमरा बोलगे हो कि हमरा बोलगे छुलम कमरिया तोरा लागो गुला गुला के हमारा बुझा हो कि तोई हो कि हमरा बोलगे बोलगे आगे चिकन चिकन कमरिया के दर्शन कैसे लिया चिकन चिकन कमरिया के दर्शन कैसे लिया हाँ पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया हाँ पातर पातर कमरिया के प्रणाम करहिया।